लोग तो तन्ने घमंडी कहवें। न्यू सोचें हैं घमंडी। उनकी आपणी सोच होगा खुद की। ये दूसरा दूसरे के प्रति के सोचै है, ये वो मांग के का इसका है। किसी के भीतर में थोड़ी कोई बड़ के बैठ सकै है। तू तो फेमस होगी। फेमस होगी तेरे डायलॉग। तन्ने भी कंट्रोवर्सी कर दी। घणी कंट्रोवर्सी कर दी तन्ने। लोग गेल कर दी, भाइयां गेल कर दी। न्यू है, भाइयां की तो मन्ने जिंदगी में कदे कहणी ही नहीं थी। 24 साल कदे कही ए कोनी जिंदगी में। जब छोरी ब्याहण की हुई तो या कोई जितने भी ये मान ले तेरी वीडियो देखै है, जितने भी बालक है, बूढ़े स्याणे, सब ना पूछ ले, जो भी है, कोई गलत थोड़ी बोल रही मैं। गलत तो जब बोल दियो, कोई अगले पर रुपये मांग दियो, मेरी माँ के दियो, एक भी मामना मेरी माँ धर के जा री देओ, टूम बढ़वान दियो, भी टूम देओ, मेरी माँ की कंठी माला चैन, जो भी है, गुंठी सुंठी, कड़ी छैल कड़ी जितना भी ले रही अगली, मामना कुछ कोन चाहिए, कुछ भी। और पांचों में तो पांच बाहण, माम पांचों में कोई सी नहीं चाहिए। और माम घमंडी कोनी बोल, लोगां की सोच गलत है, लोग सोचैं गलत है, मतलब अपने तरीके तै गलत सोचैं, न्यू सोचैं कि भी क्यूकर घमंड, घमंड कोनी हमने जिंदगी में कभी करया। सोचैं है, खावै पीवै है, मिलै है बढ़िया, तो घमंडी आपे सोचैं है। हाँ। बस। हमने आए गए की इज्जत ना कर दियो, एक भी इंटरव्यू ले लियो बेशक किसे का भी, लेकिन हमने जिंदगी में घमंड ए कोनी सीख्या। जिंदगी में घमंड के हुआ है? घमंड तो गलत चीज है, घमंड तो रावण का भी नहीं रहा था, बोली बेबे। ये उस बात ना बार बार थोड़ी हम रिपीट करेंगे। ले ले, घमंड तो देख रावण में था, उसकी बुद्धि के कारण गया वो अधमौत, जनता ने लेकर बैठ गया। बुद्धि के कारण, वो भी घमंडी कोन था, उसकी बुद्धि ने काम नहीं करया, उसकी बुद्धि भ्रष्ट हो रही थी। बुद्धि के कारण तो बड़े तो बड़े महाराजा, राजा में को किरा के गई है, बीत जा। बुद्धि तो भगवान के बस में हुआ है, इंसान के बस में तो या भी कोनी है, बुद्धि बाद्धि। और जब तो मन्ने घमंडी करा, म्हारा घर उजड़ रहा, म्हारा घर टूट रहा, बिना आदमी के म्हारा घर टूट रहा, किसे ना पूछ म्हारा घर ना टूट रहा हो। हम तो भगवान के और इस पब्लिक के सहारा दो टिकड़ा चाब रहे। हम किते नहीं न्यू, मन्ने खांड कसार चाहिए और रसगुल्ले लाडू चाहिए, सिर्फ दो रोटी चाहिए नून गेल। और वो भी पब्लिक दे रही, हम खा रहे। हमने तो जीवन में घमंड करया ही कोनी। लोगां की सोच गलत है। ज्यूकर न्यू सोचैं, या बात कईयां ना कह दी। और न्यू कह ना तो इनकी पहली डिमांड तो या इन्ना घर जमाई चाहिए। आहो, और पूनम का बटेऊ ने कहा था, न्यू कहा, मैं तो जी आपने घमंडी सोचूं था। मैं कहा, घमंड जिसका घर टूट रहा, उसके पल्ला तो घमंड आ ही नहीं सकता सात जन्म तक भी। जिसका पहलम तै घर टूट रहा, घमंड किस चीज का करेंगे? सिर्फ नू है, हाँ, इसना घमंड लाओ, कुछ लाओ, भगवान के ऊपर सांस ले रहे, भगवान के सहारा सांस ले रहे। जितने सांस है नी, भगवान के दियो सांस चल रहे, म्हारे बस का कुछ नहीं। ना तो हम रुपये छापण की मशीन ले रहे, ना हम लोगां की मशीन ले रहे। सिर्फ भगवान ने जिसे दिन दिखाए, इस जन्म में तो पाप नहीं करे हमने कोई भी। पाछले जन्म के भोग होंगे जो होंगे, तो पाछा हमने किसी का बुरा करया होगा, इस जन्म में भुगत रहे। लेकिन इस जन्म की तो मैं गारंटी दूँ हूँ, बेशक मेरी ससुराल आल्या का भी इंटरव्यू ले ले, उन तई भी मैं, उनके भी हर सवाल का जवाब मिलेगा। नू झूठे लेप तो कोई किसे पर ला दो, नू थोड़ी लाग गया करा। और लेकिन भाइयां का इंटरव्यू ले दो, भतीजा के बुआ का ले का देख ल्यो, कोई भी हला ले। नू कह, तने तो अपने भाइयां की इज्जत नहीं राखी, तने तो बक्से खोल खोल के दिखा दिए, बर्तन दे दिए, नू कर दिया। हाँ, वो तो हमारा बकवास। एक बात बता, बर्तन के तेरी नानी धर का जा रही थी, और मेरा तो जान का मूड भी नहीं था उस दिन। फाग वो था होली, मैं बोली, भाई दारू पिए फिरे हैं रोड़ा पर बालक, मैं नहीं आंदी। इब सचिन ना बुलाई मैं, मेरे सगे भतीजे ना, बुआ इब्बे तू सच्ची है तो आएगी, तू सच्ची है तो आएगी। इब मैं सच्ची थी तो मैं जाऊंगी, और मैं झूठी होंदी तो नहीं जावां। फिर भतीजा बोल्या, बोल्या, तू भी त्यार ए बैठी थी आण खातर, उन्हें झूठी कह दी नहीं, इसलिए मैं गई, और नहीं तो म्हारा के मतलब था जान का, धरया था मेरा उस दिन का ही नहीं धरया था, 20 साल हो गए उन्हें का नहीं धरया विश्वास पो। तो मैं नू हला ले छो में खोल का देख रही थी, छो में खोल लिया, छो में खोल का देख रही थी, ना विश्वास होंदा तो धर आए क्या ना, विश्वास पे तो धरया था उन्हें ना। मेरी माँ नू कहा कर दी, अक भाई सरोज का बक्सा उठ गया, समझ ले मैं उठ गई तेरे घर तै। मेरी माँ ए कोन ठाण देवे थी, मन्ने बक्सा धर राख्या था। भाई, जिसका ब्याह रखे थे उसमें चोरी जारी सारी लपक थी उस आदमी में, जिसके साथ शादी कर रखी थी। तो इस करके अपना उस डरदी ना धर रख्या था उड़ा, डरदी ना। अक भी कदे उठा के ले जा, ये भी उस दरियाणी के ता जा देवा। और उसकी भाभी साभी कोनी वा, छोटे भाई की बहू है जिसके साथ वो घर बसा रहा। जो ये फिल्मां में भी छोटे भाई की बहू ना तो बेटी ए मानना है। और समाज कुछ नहीं बिगाड़ सकता इसे, ऐसे गंदे आदमी का कुछ भी नहीं बिगाड़ सकता, कुछ भी, कुछ भी नहीं बिगाड़ सकता। नहीं तो समाज इसे ऐसे का ओड़ा जावा चंदा मांगण उनके घरा। हैं? हम तो कंधे कोनी, चल, हम तो कंधे कोनी, बाद में कहांगे। चंदे के नाम पर दुकानदारी खोल रखी। जब जाना, जब किसी की धी बेटी ने बसा के दिखाओ, किसी का अच्छा काम करो। ये तो दुनिया इस तो बढ़िया तो नहीं किसे, मैं तो सच्ची बताऊं, झूठ नहीं, इस तो बढ़िया तो किसे न किसे ना, कोई बढ़िया सा बाबा हो, नहीं बाबा, जुकर कोई ज्ञानवान बाबा हो, बाबा ना बैठा दो बढ़िया। मान ले ठीक ना करेगा अगला, गलत भी नहीं करेगा। याड़ा तो धर्मशाला में नहीं हुआ पे हो, धर्मशाला में पीसे पीसे इकट्ठे करने की मशीन धर ला, थोड़ा कुछ कोनी, कुछ भी। पैसे इकट्ठे करो और चल भाई, किसे की बहू उजड़ो, बेटी उजड़ो, किसे के बच्चे मरो। और इस चीजा में तो सही आदमी लेने चाहिए, सही आदमी। गलत आदमी तो लेने नहीं चाहिए। इसतै बढ़िया तो फिर जुकर हरिद्वार ऋषिकेश दुनिया बिना के बाबे पा जा, बाबे नहीं बैठा दा और अपना नहीं फिर हम। ये तो बकवासबाजी है, नाम कमाण के सौदे हैं, मेज बनाण के सौदे हैं, नकली के निरे। कुछ कोनी, मैं तो इन बातां ने मानदी नहीं। और नू कहना तो घर जमाई चाहिए। हाँ, घर जमाई, घर ना के मामना नहीं, मजबूर ना करो। मामी पे ल्यावा के, ल्या सका हम लड़का, कोर्ट में लिखवा के ल्या सका, इस धोखे में ना रहियो। कोर्ट में, और ले भी आओगे हम, अनाड़ी हैं दिमाग के, ले भी आओगे हम, पाल लेंगे। ल्या कर हमने के जरूरत है गोद पोद का? अगले ना भाई मिल जाएगा राखी बांधण ना, अपना बुलाओगा चलाओगा अपनी ना। अगले के बालक अगली अपना खुश रखो। अरे एक नु कहीं का भाई नहीं है, किसका लेऊंगी देऊंगी। कोई नहीं, भगवान तो है, दम है। जिनका एक के औलाद और उनका के हो, जिनका एक के छोरी, एक के छोरा। हाँ, आधा देश पड़े तो सोच, जो गंदी सोच के लोग है नी, वहाँ सोचा है, मना घमंडी बताऊँ है, बोलिया घमंड है। हमना किस चीज का घमंड करया? मेरा घर टूट रहा, हमना घमंड कोनी करया जीवन में कदे भी। म्हारा तो घर टूट रहा, मान ले म्हारा तो घर टूट रहा। बिना आदमी के रहना हंसी खेल है के, छोटी चीज कोनी बिना आदमी के रहना। और उस दिन भी प्लाट में गए नी, वहाँ बक्से बक्से ठाण, अगले अपने घर तै ठा के ल्याए थे, उन्हें ना गाल में धरे थे, ल्या कर ना, उन्हें ना धरे थे, हम भीतर बड़े कोनी उनके, उन्हें ना धरे थे भी ले जो बक्से। अरे भतीजा तो हो गया साफ सुथरा सचिन, सगा भतीजा तो हो गया साफ सुथरा, उसने कौन जाने, सारी बुराई मना मिल गई। क्यों बुलाई तुम उसने थी धक्के, तो मैं तो नाटू थी, माथा खराब है, मैं नहीं आंदी। तो उससे ना बुलाई। और घमंड कोनी हमने 1% भी, 1% भी। इतने याड़े भी मान ले, जुकर म्हारा खुद की तो गाड़ी नहीं, हम किसे किसे की ले जा करा किराए पर गाड़ी। इब जिसके गेल बैठ कर जावांगे, वो मानू तो है नहीं, उनके गेल गूंगे होकर जावांगे। अगला भी कुछ बोलेगा, हम भी कुछ बोलेंगे। आ तूरा 500-1000 घर के बालक बैठे, किसे ने जाकर पूछ ले मेरे बारे में, अक भी सरोज किसी, अगर एक भी बस रहा हो नहीं, फिर भी अपनी नाड़ तार दूंगी मैं। जीवन में अगर एक भी गलत बता देगा तो जा बुआर मर के आई मैं। हाँ, अपने मुंह कहे की बड़ाई कोनी, सारे नु कहा करा, सौ बरगे एक है बेबे, तू तो निगर छोरी है, जिंदगी में तन्ने थोड़ी हारणा ही बे, तो अपनी छोरियां ने भी ब्याह सारे काम कर। और बाकी रही समय बताओगा, समय तो पहला इतना हम नहीं सोचते कि भी मेरी ना कौन बुलाओगा, कौन बुलाओगा। जब इब्बे नहीं साथी में आती तो बाद में तो भगवान के भरोसे हमारी गाड़ी। हम तो न्यू मुंह था, न्यू तो सोनू का है, बेरा के को है, तेरी मामा का सगा छोरा है, न्यू का है, बोलिया, "बुआ, मैं देऊंगा तना बुढ़ापे में दो रोटी।" अरे भाई, इतना तेरी दो रोटी खाऊंगी नहीं, इतना तो मैं काशी जाकर ना ओड़ा, अगर मेरा ना कोई न्यू होगा मेरे आगा पाछा। असल तो न्यू कहा करा, प्रधानमंत्री तो एक होगा देश का, अगर एक दो लड़की है, एक भी सही नहीं मटकी नहीं दोनों मत है, तो रोटियां में के टोटा है मना, रोटी है रोटी, रोटी ये खा कर। इस तो बढ़िया तो जो भतीजे कह रहे हैं भी लास्ट में दो रोटी मैं ही दूंगा, इस तो बढ़िया तो काशी भी दूंगी मैं। ठीक, ओड़ा अनाथ आश्रम जो भी है उनका। खोल राखे उनने, उड़े नहीं तो रोटी खा लेंगे, जो रोटियां का रोला होगा तो भीख मांग लेंगे कटोरा लेकर, लेकिन गलत जगह नहीं बैठ सकती बुआ, गलत जगह मैं क्यों बैठूंगी? इस तै बढ़िया तो फिर मरे जाएंगे। गलत जगह बैठण तै बढ़िया, इतने शौक कोनी गलत जगह बैठण के। जो नू कह रहा कि भाई मैं इतना दो रोटी दूंगा बुढ़ापे में, भाई छोरी जाए पाछा। ये इतनी तो है ही कोन्या जिंदगी। मान ले 40-45 साल की उम्र होगी, हो जाएगी, और आले बस में फिर हम, फिर इतनी जिंदगी नहीं होती, 50-60 साल सारा ही जीवन साल, और टेम घड़ी का कुछ नहीं, एक पैर धर दूसरे की आस नहीं। इन चीजां का ना तो कोई भगवान तै मिल कर रहा कि भी कौन कितने साल जीवेगा, और ना किसे के न्यू हाथ में भी कौन किसने दो रोटी देवेगा। ये तो जितनी भगवान ने लिख दी नी दो रोटी, जिसके ऊपर लाई लिख के बैठ जा, जिसके मां बैठ का खानी हो, गोड़े खाई जाएंगे। जड़ दाणे दाणे पर मोर है, दाणे दाणे पर खुआन आले की मोर है। सब कंधे आए, बिना उसके तो कुछ कोनी धरती पर, कुछ भी। जो भगवान ने लिख दिया वो यो होगा। और ना म्हारे पल्ले घमंड है और ना हमने झगड़ा करया। वो तो भतीजे ने बुलाई थी, "आजा बुआ, आजा बुआ, तू सच्ची है तो आवेगी, झूठी है तू आंदी कोनी।" तो इस करके मैं उड़ा चली गई। तो वही बक्से बाहर गाल में ले आए थे, मैं बक्से भीतर बड़का गाल में नहीं धरे मना। और ना हम लड़न गए थे। और ना हम लड़न गए, वही कमरे ठा का आए थे वीडियो बनाने तई। और वहाँ बस म्हारी गलती दिखा लोगां ना, हाँ। भी वीडियो बना दी भाई की। मरता पहला तो उनने सोशल मीडिया पर कौन डाली वीडियो, उनने बनाई, सारे कमरे ले रहे। थम देख तो लेओ वीडियो में, चार पांच जा भी थे, सारे कमरे ले रहे हो, थमने वीडियो में दिखने लग रहे। बस उनका वीडियो उनने बनाई, हमने थोड़ी बनाई। अरे ना के जुल्म कर दिया छोरिया ना, ऐसा के जुल्म कर दिया थोड़ी बार खातर। ब्याह मैं को हूँ, इन्ना कोई जुल्म करया हो तो बता, मेरा जूते मारो काढ़ काढ़ के, इन्ना कोई जुल्म करया हो। नू बता, सिर्फ यू रोला है कि भी मेरी छोरी की शादी करवा दो, आदमियां के काम आदमियां ता बना। अले या बात है, इसका कोई फालतू तो थार पर रुपये मांग दियो, मेरी माँ के दियो है। अक भाई, वा 2 करोड़ रुपये धर का जा रही, उसमें तो आधे हम ना दे। टूम धर का जा रही सारी बिगन के, कई कुडिया तक चल लेंगे टूम भी रुपये भी। कदे टूम मांग दे, नहीं रुपये मांग दे, हम तो कुछ नहीं मांग दे, ना मेरी बेबे मांग दे, हम तो पांच बाण है। और जो इतने लोग सफाई देंदे फिरा है, नहीं सफाई देंदे फिरा, थोड़ी बार खातर इतना गिरे हुआ गंदा हरियाणे में एक भी इतनी बिरादरी पावांगी बिगन की, एक भी बिरादरी में कोई सा गंदा काम नहीं करेगा। जो सगा भाई माँ की बाण का, मतलब अपनी बेबे के बालका की शादी और वो पटड़े पर ना चढ़ा, एक भी वो तो मेरा नाड़ तार का ले जो, एक भी भाई सा काम ना करेगा। चाहे न्यू हा अगले का 10 रुपये हो, बेशक 10 रुपये दिया हो, बेशक खाली चढ़ जो, टिक्का करवाया हो, लेकिन के बना है इसे स्या का जो टेम पर पटड़े पर नहीं चढ़ पावे। इब मैं तो गलत हूँ, मेरे तो सौ कमा घमंडन गलत के रखे के कमा। जब जाना जब दो तो सरड़ा ब्याह थे, हैं, और उनका तो अंटा संटा था आपस में, उनके पटड़े पर चढ़े नहीं छोरा और छोरी का। एक दो महीने में ब्याह थे, फिर तीसरे महीने में इसका ऊंचाना था मेरी बेबे का। मान ले, ओड़ा भी पटड़े पर नहीं चढ़े। ऐसा के बाणा ना थारा, के कर दिया ऐसा बाणा ना थारा जो थम पटड़े पर चढ़ दे, हैं? पर थारी पढ़ाई का कोई फायदा कोनी, मैं नहीं मानदी। भाई पढ़े लिखे बालक है और मैं तो मानवे कोनी इन चीजा ना, कदे भी नहीं मानू। मान ले इन चीजा ना मैं नहीं मानू। भाई पढ़ाई लिखाई किसे काम की नहीं, जो अपने माँ बाप, अगर माँ बाप गलत सिखा रहे अपने बच्चे ने और वो बच्चा अपने माँ बाप ने सीधी लाइन पर ला लिया, वो बच्चा किसे काम का नहीं रहता मेरे हिसाब में। मैं तो उस बच्चे ने रद्द मानू बस। जोकर कोर्टा में रद्द हो जा नी फाइल, उन नू बंद कर दिया करा। और जोकर तहसीला में रद्द फाइल नू बंद कर दा है, मैं तो रद्द मानू उस बालक ने जो समय पर पटड़े पर नहीं चढ़ पाया। क्यों मानना अपनी माँ की? बाणा ना, बाण कौन सा बनवा दे, बाणा के कहा था कोई नहीं देवा। वो तो अगले का खुद का मन होगा, अगले की लुगाई इजाजत देगी जब बांडेगा। भाई भाइया का रोला, बाणा के पटड़े पर भी चढ़ना चाहिए। गलत कर दियो तो मेरा कोसड़े मारो। थारे गेल दुश्मनी कर रहे हैं। मारे गेल के दुश्मन आए हैं, हम तो गलत जुकर मान ले ना, ना या सच्ची बात हो तो बता भाई। 36 बरादरी है, 36 बरादरी खातर कौन है ऐसा जो अपनी बुआ के बच्चा का ब्याह हुआ है, अक भाई उसकी इज्जत का साथ ना देवा, उसके पाटड़े पे नहीं चढ़ा, ये कौन से कानून में लिख रही भाई, हैं? अर फेर चिकना घड़ा बन जा है, घणे रुपये आले घणे चिकने घड़े बना है। वा बारिश की बूंद है नी, वो चिकना घड़ा घी ला के धर दा उसने बाहर बारिश में, और वहाँ फिसल फिसल का नू जावा बूंद, वो चिकना घड़ा बना, जिसका जितना रुपया इतना चिकना घड़ा बना इंसान। या गंदी चीज है जमा, आड़े भुगतान होगा सबका। हाँ, जो पाछा हटा हर नू, आराम कदे नी लड़े, जुकर मेरे तक है। और बोल्या, तू तो लड़दी, लड़ी, लड़ी, जिंदगी में कदे नी लड़ी, कदे भी। वहीं कैमरे ले आए ठा के, फिर तो आत्मा दुखेगी, रोवेगी, और वहीं बुलाऊं थे तू झूठी। नहीं, हमने के जरूरत थोड़ा जान की। और लड़न खातर अगले का जी कर रहा था बक्सा फांकण ना। बक्से में मान लिया टूम थी, रजिस्ट्री थी प्लाट की, ओड़े धर कर राखू थी, जिसका ब्याह रखे थी, वो चोर जार सारा सौदा था, ठा के ले जांदा नहीं तो। और उसने जा देवा छोटे भाई की बहू ना, बड़ी बाड़ी गेल कोनी रंदा वो, छोटे भाई की बहू गेल रवा है। और सरेआम रहण लग रहा, किसे 36 बिरादरी में दम है तो उस बंदे का इंटरव्यू ल्यो, उसने पूछो, भाई तू इसके गेल घर क्यों बसा रहा? उन्हें तो हरियाणा की भी संस्कृति खराब कर रखी। बड़े भाई की बहू गेल तो दुनिया रवा है, वो तो छोटे भाई की बहू गेल सरेआम रवा और वा भी रवा है। और अगली ने कहा, मैं तेरे ता डरू नहीं, मैं गुंडा ता डरू नहीं, फलाना नहीं, ढिकड़ा नहीं। ये तो मेरे छोरिया का ब्याह कोनी हो रहा, बेबे तेरा हाथ पकड़े ले, तू छुटवा भी नहीं सकती। हाँ, ये तो हम के राखी कर चुप होकर बैठे हैं। और करड़ाई या चढ़ाई, घर क्या ना करड़ाई चढ़ाई, घर क्या ना करड़ाई चढ़ा दी मेरे ऊपर। कर दे साइन, कर दे साइन। कड़ा में साइन होवा और कड़ा फिर सारा काम खराब होवा यू। नी मन्ने के जरूरत थी, तेरा पापा होंदा ला ले, ढंग का आदमी होंदा। और आपको कर अपने बालका का, मन्ने के जरूरत थी, ब्याह भी करा और आपको ये करदा सब कुछ। जो क्या करत का आदमी होंदा, द्योर जेठ क्या करत के होंदे? द्योर जेठा की भी सरोसर गलती है। आप तो दूसरे देश में बच्चे भेज दिए, कोठी बना के बैठे, कोठी भी बना रहे, चार चार बालक दूसरे देश में भेज रखे, बिगन का रुपया। और म्हारे बरगिया का दो छोरी, घर में आदमी नहीं, ना बेटा, फिर भी हमने घमंडन बतावा। न्यू कहा भी तू तो पैर पकड़दी फिरेगी, न्यू कहूंगे बुढ़ापे में हमने दो रोटी दे दो। अरे भाई, इस तो बढ़िया मरे जावांगे हम, पैर पकड़ने तो बढ़िया मरे जावांगे। कितने सपने देख रहे लोग। नाड़िया सही सही जगह झुकेगी, गलत जगह नाड़ नहीं झुक सकती। कोई झुकानिया पैदा नहीं इसमें, चाहे घमंड कहो, चाहे समंड कहो, कुछ ही बोल लो तुम, थारा मुंह कुछ ही बोल लो, गलत जगह कोन झुका भाई। जो गलत दिल पर चोट लागी नी, चोट लागी जो दिल पर, वह चोट मेरे हिसाब से तो नहीं रहेगी, ठीक नहीं हो सकती, ठीक है। हाँ, और हमने आज तक जिंदगी में नू लालच कोनी करया, हमारा भाई यू देवे, ओ देवे, हमने कुछ नहीं चाहिए, कुछ भी। पांचू बाणा मिस्त्री के, हमने कुछ नहीं चाहिए। और पांचू जिंदा है। और बुआ की छोरी है नी, दो जन से ते ही मन्ने नू कहा था कि भी मेरे बाबू ना पाली। मेरा कहने का मतलब यो था, मैं अपने भाई भतीजा ना कहूँ थी, कि भी एक तो तेरा दादा था जो अपनी बुआ की छोरी पाल गया, पालन का मतलब उनके बात साथ सारे बढ़ गया दोनों बाणा के। और एक मेरे भतीजे हैं जो मेरी माँ का 2 करोड़ रुपया सरकार में तारया, सारा धर का बैठ गए, टूम धर का बैठ गए, हैं, बर्तन भांडा दरी चादर सारा धर का बैठ गए। और मेरी दो छोरिया का शादी कराने के मौके पर मुंह फुला गए, बात नहीं कर दे, मान ले मेरा साथ छोड़ गए। तो इसमें नू बताओ, मैं सब ता पूछूं, जितने भी काजल के ये ब्लॉग देखा नी, मैं सब ता पूछूं भी हम गलत है, अक वो आदमी गलत है, ठीक। और अगले कमरे ठट्ठा का आए थे, हमारा कोई रोल नहीं था, ना तो लड़ाई करण का, ना उनके घर जान का। त्योहार ना अगला जबरदस्ती उससे ना बुलाए हम, और जाते गए, ये सारी बुराई मारे सिर आएगी। हमने सब कवा, उसने कोई नहीं कवा, ठीक। और बेशक पूछ लो, मैं कहूँ भाई भूई का बेशक इंटरव्यू ले लो, मेरे बटेव का ले लो, हर एक बात का जवाब मिलेगा उसने, जिसके साथ शादी हो रही। एक 10.5 लाख दिए, 10.5 लाख में तो एक भी छोरी का ब्याह नहीं होता। मान ले, इतने के तो 70-80 हजार रुपये तो तोला सोना हो रहा। ये मान ले कितने के तो टूमे नहीं आ जाएंगे। अगल्या के भी, लड़की के भी, कड़ता सूट देवा, कड़ता बर्तन भांडा देवा, या तो काजल ना कमावे नी, कुछ को नी, कुछ भी, कुछ भी। ठीक।